पहला कलमा तय्यब ला इलाहा इल्लल्लाहु मुहम्मदुर रसूलुल्लाह। दूसरा कलमा शहादत अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाहु वहदहु ला शरीका लहु व अशहदु अन्ना मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु। तीसरा कलमा तमजीद सुब्हानल्लाहि वल्हम्दुलिल्लाह वला इलाहा इल्लल्लाह वल्लाहु अकबर वला हौला वला कुव्वता इल्ला बिल्लाहिल अलीय्यिल अज़ीम। चारम कलमा तौहीद ला शरीक लहु लहुल मुल्कु व लहुल हम्द युह्यी व युमीत व हुवा हय्युन ला यमूतु अबदन अबदा ज़ुल जलाली वल इकराम बियदिहिल खैर व हुवा अला कुल्लि शैइन क़दीर। पांचवा कलमा अस्तग़फ़ार अस्तग़फ़िरुल्लाह रब्बी मिन कुल्ली ज़ंबिन अज़नबतुहु अमदन औ ख़तअ सिर्रन औ अलानियतन व अतूबु इलैहि मिनल ज़ंबिल्लज़ी अअलमु व मिनल ज़ंबिल्लज़ी ला अअलम इन्नका अन्त अल्लामुल गुयूब व सत्तारुल उयूब व गफ्फारुल ज़ुनूब वला हौला वला कुव्वता इल्ला बिल्लाहिल अलीय्यिल अज़ीम। कलमा रद्दी कुफर
اللهم إني أعوذ بك من أن أشرك بك شيئا وأنا أعلم به وأستغفرك لما لا أعلم به تبت عنه وتبرأت من الكفر والشرك والكذب والغيبة والبدعة والنميمة والفواحش والبهتان والمعاصي كلها وأسلمت وأقول لا إله إلا الله محمد رسول